हो चाउर बिना फटका गइल। अब त कह देम कि सगर दूध डलिया सा आ चावल कम में सासू माई के खोबानी बोला ठीक लावे लागी के पड़ी। जा तनी बनावे कह दी। नाग अरे बाप रे ए बताइए ई कहां से का हो गइल मम्मी जी? अरे बाप रे! आगो दादा मम्मी जी भागी गेले। अरे बाप रे बाप, अब तो लगा तक असली रूप में आवे लगनी हम। लेकिन डेरवाई नहीं है कोई जान तो नहीं सन गोइल कम इच्छा धरे नागिन हनी हाय ना केहू के पता ना चले दे। अरे कुछ ना कहाँ जाता नहीं कहीं ना जात ने ट्यूशन का भेल तहरा? कुछ ना भइल। माई कहाँ बाड़ी? माई कहां नहीं जी कहां गइल बे भाभी हम ना देखनी हां। तू ना देखलू कहां गइल बे माई? ना हम ना देखो नहीं है। त तबे ठीक बा ना? हाँ हमार तबियत में का तो भइल? काहे घबराए लेखा लागत तड़ू? कहाँ घबराइल बनी हमने की घबराइल रो खाना खानी है। हां हम खा लेनी जात नहीं हम ट्यूशन ठीक बा? ठीक बार आवाज जाई ट्यूशन जाई जाई हम मम्मी जी के खाना खिया देम जाई। कहां माई गइल बिया? माई और काज ने अब हमरा के पता नहीं की कहां जने बाहर गई रहनी हां पता ना कहां लोकबे ना कल पैसा मांगती हमर कॉपी खरीदे के बाटे। पैसा चाहिए रो के? हां भाभी ओई खातिर त हमरो पैसा देत नहीं जाओ का बोल हां कुछ ना बोल भाभी घर में नु बच बचा के रहिए जा बिछौना झाड़ झूर के बिछैया जा का भइला बच के रहे जे दादा एगो खूब करिया मोटहन नागिन लौक रहलिया नागिन हो भौजी में मम्मी चाउर पीना तो ये ना में ओजे पर छरलिया माई कहां बिया? गलियन दुआर पर ए तनी तू बच बचा के रहियो आगे भाभी हमर तो डर कहां तनी घबराई बड़ी काने काहे तू देख ई कहां हम ना देखलाई ना तो ऐसे ही तो घबरा रहलू हम कहत नहीं घबराइल काहे बड़ू तारो के समझात नहीं अनहारा धुनारा में हेना मन हरा में हेना मत घूमी हो ना भौज जात नहीं हम ट्यूशन जात रहनी हां इच्छा धारी नहीं तो माई काने बाप रे कहां बाप, हमरो का डर लागता दीदी, हम जात नहीं घर घर खाती मन सुनो ना हम कहते नु कि चलो घर में देख लियो ना आगे ना जेने बिल उल बाटे नु मैं मुंह दिहल जाओ हां ठीक कहत भाभी अभी तई दादा कुछ तू देखले रह तू कि ना तो दरिए पर गिर कर तू मोटे खना रहलिए पड़े चका ऐसा ही हमर तो ई नहीं के समझ में आत कि हमनी घर में तो कब सांप बिछी लौक कहां से सांप उतना बड़ हो भाभी? ओहे ना हमरो नहीं के समझ में आत कि अपना दिन हमरो इला हो गेल को हमनी के घर में सांप कीड़ा नहीं खसल लौकल सही कहत लागत हम जात रहनी जंगला में से आइल बाटे हो चल के हां आइल हो सुनने पीछे बा से ने कुल बाटे ना पेड़ पौधा ऐसे जात नहीं हम ट्यूशन भाभी माई को जोत रहनी पैसा खाती कॉपी किताब में पढ़ चलसन घुस के अरे बा डरवा दिए गांव से जात नहीं हम ट्यूशन ठीक बा ठीक भाई अरे बाप हो बाप हम ना सोचल रही कि हमारे घर में हाथ ना भयंकर कीड़ा आ जाए रे दादा नागिन रोहे नागिन आइए दादा अरे बाप रे हमार तो बुझाता कि पराने निकल जाई। हे भगवान जी ऐसा हम कब्बो ना देखल रहनी इतना बरियार नागिन हो दादा। का भइल मम्मी जी? हाँ ये कनिया काहे डराइल बनी? हाँ ये दादा हमने के घर में बहुत विशाल भारी काज ने नाग हो के नागिन हो बापा से अपना अपना देख ले हम अरे दादा आखी के सोच जा बड़की देखल उ देखल से कनिया में बबुआ के फोन कर देले बानी सपेरा बोलावे खातिन के का घर में से नागिन निकलवावे के बारे दादा सपेरा? अरे हमारी घर में उतना बड़े मम्मी जी सब बकवास है ठीक बा? बकवास हो। हाँ सपेरा बोलेला में कुछ नहीं ना ना हम लड़का से कोई देले बानी पगलाइल बनी का रहो जा। अरे हमार जान है कि परान एकदम अब कहां कोई सपेरा आज तो असली रूप में आवे के पड़ जाई। मम्मी जी मम्मी जी रो माना को दी कैसे बनना पागल हो हम कुछ करत नहीं घर में सांप रहबे ना करे तू का करत नहीं दादा माई कहलस नु कि लो बांध जरा के रख विष्णु तो घर में सांप ना आएसा हम उहे जरा के रख कह देबू हां हम कह दे माना कदी हां माना कह दे सपेरा माना फिर दोबारा लौकी तो जान जे अब हम हमारा के जिंदा ना देख पाइबू ना ना लौकी दोबारा लौकबे ना करिए ठीक बा उ जलौला से सांप घर में आइबे ना करेला ठीक बाटे हम फोन करवा दे तनी बाबू ज्यादा नत लेके आव कनी अगर जानो तो कबू तो सही के बताव ना। अरे हम जानत नहीं कहत नु कम जानत नहीं चले रोवा डेरा गुल चली तब पहले गोड़ हाथ में और धारा मारी कैसे धारा मारबू गोड़वा तो थर थरा तट एकदम सने आई रे दादा अरे बाप हो बाप घरे में चली ना ना ये कनी रुक पहले अभी तनी हम बाथरूम लागल बा अब तनी जल्दी आई को के बाप रे बाप आज तो सपेरा आज तो हमार पूरा असली रूप आदमी घर में देख लेतन कि घर में के नागिन हम ही बानी। मम्मी जी की का पता बा कि हम
इच्छाधारी नागिन हनी आए। अगर सपेरा भी आ जाई तो हमरा के बन क के लेके चल जाई, लेकिन हम कब तक ले छिपा के रखम। हम अपन सच्चाई बताइए देतनी कि मम्मी जी हम इच्छाधारी नागिन हनी, हम ही रोवा के आंगना में दिखाई देले रही, लेकिन हम रोवा सबके कुछ ना करम। काहे से के रोवा सबके घर में बने तो हम रक्षे करम ना, और बेटा के कुछ होके दे हम जातनी। अभी बतावल जरूरी बाटे कि डेराई से पहले हम अपन बता दी सच्चाई कि हमरा अंदर का बाटे। ये दादा हमार तनको मन में संतुष्टि नहीं के होकर केतना हमरा के संतोष देती है आ कतना लोहबा नहीं तू जरवला बिया तक हमार मन में तनको संतुष्टि नहीं के दादा। मन बहुत घबरा ताटे। आय सपेरा अगर बोलाव तो बानी तो सपेरा वाला पैसा ले, बिना पैसा के तो कुछ काम होखी ना। अगर काज नहीं केतना मांगी केतना ना हमारा लगे उतना एतु नहीं कर पात हम कहाँ से दे। एगो काम करतनी घर छोड़ के भाग जातनी जा, घर छोड़ के भागला में भलाई बा दादा। है जा जान अपन नहीं के मारा बाबे के दादा हो दादा। हमरा के खोजे तनी कबे ले यार मन करतनी हे जा बड़की हमर मन बहुत घबरा ताटे। का हो गई? छोटकी कहलस है ना कि हम लोहबान जरावतनी हाई करतनी लाखे अपन दिमाग लगौले बिया, लेकिन हमार मन में ये होताटे ना कि उनके घर में छोड़ के भाग जाई जा। का कहतनी जी हाँ। आपके चलते आदमी घर छोड़ के भाग जाई? बाप रे बाप जान चल जाई त माने हमार उहे लौका घरवे लौकताटे। अरे उल्ला मेरा एने ओने से केनियो से आ गइल होई, आप लोग बान जोर गइल चल गइल रोरा के टेंशन हो गइल बाटे देखले बन। ना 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 अम्मा चिंता मत करी ठीक ना। अगर ऐसन तोरा के शक बाटे त साजी खान हाथ ना हरदी जरा देवे के, अगर होखबो करी के नहीं तो भाग जाई। ये कुल करत में तोला जान मारा बात बुझे हम जाना तानी ही हो रमा। तब ठीक है बस छोड़ के जाई घर दुआर जब ये मन बता अपन घर दुआर खातिर के हम माने देखे के तो हमहू देखबे कोई नहीं कतना बिहाड़ा रहलिए दादा करिया ऐसा ही बैठा रह जाना तरल न कि भूत हवे। हां हमर तो रात भर नींद ना कीड़ा कीड़ा नियर न होखेला। ये मम्मी जी कोनो पेशवा सुने के सन भेजले का जने भगवान जी हम आज तक ले ओझा सोखा के फेरा में नइकी पड़ला। भगवान लगन मत करस, लेकिन ये हमरा साथे का भइल हवे समझे में नहीं का। छोटकी खाना ना खाई चली तो ये छोटकी मम्मी जी कुछ रात भइल बा रोवा के? बक रहा तो कह तारू देखा छोटको अभी कुल बात मत बतिया, पहले बता देता हमार बहुत डर लगा ताटे। हम घर छोड़ के भागम मम्मी जी सबके उचलो जैसे रोवा सबसे एगो समझाओ ना छोटकी, हमेशा घर छोड़ के भागे भागे कइले बानी कहीं कौन कहीं कोइला के जरूरत नहीं के ना काहे के जरूरत तू चलबू हमनी के संगे। रोवा सबसे एगो बात बतावल चाहतनी बहुत दिन से, लेकिन हम बता नहीं की पावत। का हो गेले? का भाई मम्मी जी किसी आइम नानू। ओहो अरे बताओ, बतिया बतावो ओकर उपाय कइल जाई। अगर कोनो गलती भेल त हम नी के माफ करब जे के करी। जौन रोवा का लगना में सांप देखले रही हां उ हमें इच्छाधारी नागिन, लेकिन हई का कहती रे अरे बाप रे ई कैसे हो गई? मम्मी जी बाजी ई तू का कर तारू तू ई का कर तारू कन्या हमनी के साथे बताव ई का कर तारू। मम्मी जी पहले हमार हमनी के डेरावा तारू रो सब के हम डेरावावत तू नहीं की रहा हो हमनी के घर में का कर तारू तू जा होने से रही में। हम कहीं नहीं की जा सकत, हम रो सब के कुछ ना करम। रोवे सुनी पहले हमार राउर जौन बेटा बानी पिछला जन्म के उ नाग हमार रही। काहे से कि हमने के हमार नाग जब हमने के जात रही जा अपन दोनों आदमी लड़त रही जा तले सांप गाड़ी चढ़ गइल उनकरा ऊपर, बस उनकर मर गइल तो उनकर मनुष्य में जन्म हो गइल। तो हम सोचने की उनकरा के हम हाला करे जाता नहीं हमर पतोई साहब सुनी मम्मी जी हाँ गौरवा सब हमरा के घर से निकालम जा तो हम उनकरा के नाग लोक में लेके जा सकत नहीं। काहे से कि हमर पिछला जन्म के इच्छाधारी नाग हवन। काहे से कि हमने के साथ जिए के मरे के कसम खइले में हमने के साथ जन्म तक नाग के रूप में आइबे ना करी ना। काहे से कि इस जन्म में उनके मनुष्य के जन्म मिलल बा। हमारा भी कुछ नहीं के भइल एक वजह से अभी सही बात हमनी के बात पहले काहे न रहलू बतावा। सबके हम घर में रहम अपने पति के संगे रहम, हम केहू के कुछ ना हो के दे रउआ सबके के भी बात मत बताइए ना तो कन्या के लेके चल जाइए पूरा सब। घर परिवार पर रक्षा करम। रउआ सब पे इतनी एगो आँच ना आवे दे। ठीक बा लेकिन हमनी के डेरवाइया मत और हमनी के कुछ मत के दिया हमनी के रक्षा करिया। हाँ मम्मी जी तू खाना ना बना के देबो तो जहर ओहर ना होई ओकरा कुछ ना हो दीदी होई कहत नहीं कि हमको नहीं कुछ ना कुछ करो ना हो मम्मी जी। जब तक से हम अपन रूप ना बदलम तब तक से हमरा अंदर जहर नहीं के आ सकत।
कैसे कि अभी हम मनुष्य के तुम्हें बानी ज्यादा तू रूप मत बदली। अगर हमनी संग रहे कोई तो ई हमरा से बेनिफिकी रही जा मम्मी जी, हम तनको रोवा सब मत रही जा। कहीं से कि रोवा सबसे ई सच्चाई हम बतावल चाहत रही कि कब बता दी कि हमने फिकी रम जब 12 बजेला नो तो हम अपन रूप में आ जाई ना। कहीं से कि हमने के इस शंकर जी के श्राप बाटे। हाँ दीदी ठीक बाटे, हमनी से जौन गलती होखल होई यही माफ से- कर दिया और हमनी के घर में रह के रक्षा कर। हमनी के कब्बो ना डरवइया, यही कब्बो सब ना। रोवा के माना कोनी के घर में सपेरा मत आवे दे। अरे तो हमनी के ई सब बात का जानते जा। अगर बबुआ जी के पता चली तो छोड़ देम। कहीं से कि ना हमार नैयर बना हमार माई बाप बाटे। जानते बानी कि एगो नाग नागिन के घर कहाँ होकेला। ठीक बा कनिया, अब ई बात हमनी तक रही और कहीं ना जाई। आ ज्योतिया ई कुल बात बहरी मत कही। दीदी रोवटे रहिला के कोनो काम नहीं के रोवे सब ले काम हमू बानी। अरे हम कनिया तू टेंशन मत ल। हमनी के तारा के एकदम आपन जैसन प्यार देम जा, ठीक बा। लेकिन तू हमनी के कोनो परेशानी मत करी। ना कुछ ना करियन, कुछ ना।